नवाबशाह जी क़ाइदे अवाम यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग जे शागिर्द पारां सोलर सिस्टम ते मोटरसाइकिल हलाइण बाद यूनिवर्सिटी जी गाॾी बि सोलर सिस्टम ते हलाए कामयाब तजुर्बो करे वरितो। इलेक्ट्रिक शोबे जे प्रोफेसर डॉक्टर अब्दुल सत्तार सांद जी निगरानी में शागिर्द शोएब धारेजो यूनिवर्सिटी जे ताउन सां गाॾी सोलर सिस्टम ते हलाए नओं रिकॉर्ड कायम करे वरितो। यूनिवर्सिटी जे वाइस चांसलर डॉक्टर सलीम रज़ा समूह, रजिस्ट्रार रिजवान सिद्दीकी, शागिर्द शोएब धारेजो सहाफ़िन सां गॾु सोलर सिस्टम गाॾी जो इफ्तिताह कयो। इन सिलसिले में वाइस चांसलर क़ाइदे अवाम यूनिवर्सिटी डॉक्टर सलीम रज़ा समूह ऐं ॿियनि चयो त असांखे हिन कामयाब तजुर्बे ते शागिर्द ऐं उस्ताद मथां फ़ख्रु आहे। हिन कामयाब तजुर्बे खां अॻु असांजे हिकु शागिर्द सोलर सिस्टम ते मोटरसाइकिल हलाए तजुर्बो कयो हो। असां कोशिश कंदासीं त यूनिवर्सिटी जूं समूरियूं गाॾियूं सोलर सिस्टम ते हलायूं वञनि। कंबर जी मॉडल ट्रायल कोर्ट क़त्ल जो ॾोह साबित थियण ते जवाबदार सिकंदर ख़ासकेली खे उमिरि क़ैद ऐं 20 लख रुपया ॾंड जी सज़ा ॿुधाए छॾी। जवाबदार 7 साल अॻु संगावती मामले तां ॻोठ फाज़िल गुड्डू में फायर करे औरत सफ़ूरा ख़ासकेली खे क़त्ल ऐं 2 ॼणनि खे ज़ख़्मी कयो। वाक़िए जो केस मक़बूला जे मुड़ुस मोहम्मद सिद्दीक ख़ासकेली जी फरियाद ते दाख़िल कयो वियो। मॉडल ट्रायल कोर्ट जे जज तारिक भट्टी जवाबदार सिकंदर ख़ासकेली खे सज़ा ॿुधाईंदे जेल हवाले करे छॾियो। नवाबशाह में ताज कॉलोनी वासी मंज़ूर अहमद चांडियो पंहिंजे मासूम ॿारड़नि सां गॾिजी प्रेस क्लब नवाबशाह आॾो एहतजाजी मुज़ाहिरो कयो। इन मौक़े ते संदसि चवणु हो त साल 2018 में पुलिस कांस्टेबल भर्ती थियो हुअसि। मूं 4 साल ऐं 5 महीना बल्दिया सईदाबाद कराची में ड्यूटी कई। उन वक़्तु DIG सीपेक डॉक्टर फारूक मूंखे ड्यूटी तां गैर हाज़िर ॼाणाए मुअतल करे छॾियो हो, जंहिं बाद अपील करण ते एडिशनल IG तारिक अब्बासी बहाल कयो। उन बाद मां पंहिंजी ड्यूटी सरअंजाम ॾेई रहियो हुयसि त साॻिए DIG डॉक्टर फारूक ॿीहर बिला जवाज़ मुअतल करे पघार बंदि करे छॾी आहे, जंहिं सबबु तमामु घणो परेशान थी रहियो आहियां। उन मुतालबो कंदे चयो त सूबाई घरू वज़ीर ऐं IG सिंध मामले जी जांच कंदे इंसाफ़ ॾियनि। भिटशा भरिसां ॻोठ बहराम मीरजत वासी 13 वरनि जो अवेस मीरजत गुम थियण ते वारसनि पारां अगवा जो शक ज़ाहिर करे छॾियो। नींगर जे वालिद साईं बख़्श मीरजत ॿुधायो त संदसि पुटु अवेस 3 ॾींहं अॻु घर खां भिटशा शहर लाइ निकितो हो, जेको हिन महिल ताईं घर वापसि न आयो। आसपास जे माण्हुनि अवेस खे भिटशा शहर में ॾिठो आहे। शक आहे त केरु अवेस खे वर्गलाए अगवा करे वियो आहे। वाक़िए जी इतला भिटशा थाणे ते दाख़िल आहे। SSP मटियारी ऐं SHO भिटशा पुट खे ॻोल्हण में मदद कंदी। सखर पुलिस पारां बागड़जी जे कचे वारे इलाइक़े में धाड़ेलनि ख़िलाफ़ शुरू कयल ऑपरेशन जा नतीजा पुलिस ज़ाहिर करणु शुरू करे छॾिया आहिनि। धाड़ेलनि पारां सखर जे बचल शाह एयरपोर्ट थाणे जी हद मां 12 ॼणनि खे अगवा करण बाद पुलिस खे ऑपरेशन बंदि करण जी धमकी ॾिनी वई, जंहिं बाद DIG सखर फज़लुल्लाह चाचड़ ऐं SSP सखर 12 मुगविन खे बाज़ियाब कराए वरितो। हाणे ॾिसणो इहो आहे त पुलिस धाड़ेलनि जी धमकीअ बाद ऑपरेशन जारी रखंदी या बंदि कंदी। 68 मोरी भरिसां जाम लगारी शाख में 2 महीननि खां पाणी जो शदीद बहरान शिदत इख्तियार करे वियो। आबादगार फुटी जी फसल जी पोखाई बि न करे सघिया। इन हवाले सां आबादगार करम अली जमाली, अहमद रज़ा जमाली ऐं ॿियनि एहतजाज कंदे चयो त 2 महीननि खां शाख में पाणी नाहे पहुतो। इरिगेशन अमलो हथरादू पाणी बंदि करे रहियो आहे। पाणी न हुअण सबबि आबादगार हारी इलाइक़े वासी सख़्त ॾुखियाईनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। आबादगारनि डिप्टी कमिश्नर शहीद बेनज़ीराबाद खां मुतालबो कयो जाम लगारी शाख में पाणी ॾियारियो वञे त जीअं आबादगार फुटीअ जी पोखाई करे सघनि।